हि खिपरों लग हथुंगो शहर जो रहवासी यतीम थी व्यल महसूम शहबाज गुलशेर समेजे जो पुट है जैकेमन पेंे पीज के पी शफकत का हमेशा लाय महरूम करे छो नरगो शहबाज पर सनसुटे मैसूम भेनरू भी पैं बाबा जे प्यार लाए जे के प्यार हमेशा लाय महरूम व्यू बन मैसूमन के पी गुलशेर समेजो के बेदर्दी से कतल कदड़ के बाहर जा न पर गुलशेर जहा वेझा दोस्त ही हुआ जिनके ही महसूमत हमेशा पेंे सगन चाचन जिंया समझा पर ज़ाल उजाड़े छॾियो बसि पैसनि जे लालच में आया भाउ वटि पैसा हुआ इहो थोरी ॻाल्हि पैसनि जी थी हुई त बाबा तो वटि घणा पैसा हल तोखे प्लाट त वठी ॾियो सस्तो प्लाट मिले थो तोखे प्लाट वठी ॾियूं था चई बसि वञा थो ई अचां थो पंद्रहं वीह मिंट जो कमु आहे ऐं अचां थो असीं हुननि खे ॿाहिरि जी सम जीअं ॿाहिरि खे सम्झंदा आहियूं ईअं सम्झंदा हुआसीं उन्हनि असांखां बि सगाह कई खिपरो वेझो हथुंगो में चारि دوستن پارا دکاندار گلشیر दोस्तनि पारां दुकानदार गुलशेर समेजो खे बेदर्दी सां क़तलु करणु बैदिज़ीम ॾोह खे लिकाइण लाइ संसु लाश खे बि नारा काइनाल में फिटो कयो वियो जेको चोवीह कलाक बैदि वारसनि खे मिलियो अॼु सनसु घर में क़्यामत बर्पा थी वई आहे शाम थी त असांखे इहो ख़बर पई त कई फोन कयो तव्हांजे भाउ जो लाश डोरे मां लुढंदो वञे पियो हुन टाइम असां भाॼी हुते वञी रसियासीं सुञातियूंसीं असांजे जो लाश कंहिंसां दुश्मनी कोन्हे औलाद न्याणियूं आहिनि हिकिड़ो पुटु आहे घर जी किफ़ियत तमामु ख़राबु आहे बेदर्दी सां कतलु थियलु गुलशेर समेजो जी अमर पुट जे विछोड़े ते पंहिंजा होश ऐं हवास विञाए वेठी आहे त संदसि घरवारी खे बि बे बेओशी जा दौरा पवनि था हिकु गबरू जवान पुट जे विछोड़े जो दर्दु त ससु वालदियन खां कोई पुछी डि॒से हीउ पीरसन चाचो गुलशेर समेजो जो पीउ आहे पंहिंजे पुट जे ओचिते विछोड़े ते संदसि अंदरु ॼणु अधो अधु थी वियो आहे कोट ई माड़ियूं गाॾी ते बीठल वेठो आहे केतिरो मुंहिंजे लठ आहे अॼु ऐं मूंखे अॼु ण में रोले हलियो हुयो अंड्रा वढे हलियो हुयो नंढड़ो हिकिड़ो बचो हुनजो टे न्याणियूं जीअं मां आहे उहा मन न मरण में आहे न बचण में ज़ालमन क़ करणु बैदि ॾोह खे लिकाइण लाइ पूरो बंदोबस्तु कयो हो पर चवंदा आहिनि खून ऐं खथूरी कॾहिं लिकिया रहंदी ई न आहिनि अहिड़ी तरह नारा काइनाल में लाश खे सिरूं ॿधलु हुअण बावजूद बि शहीद गुलशेर जो लाश नारा काइनाल मां चोवीह कलाकनि खां पोइ बि ॻाट ऊचो करे लुड़ंदो ॾिठो वियो शायदि रब खे ज़ालमन तां परदो खयणो ई हो रब ॾींहुं मकतूल जे कतुल जो खिपरो थाणे ते संसु भाउ जे फ़रियाद ते केस बि दाख़िलु थियो आहे राब्तो करण ते खिपरो पुलिस जो चवणु आहे त वाक़े में, में मुलवस चइनी जवाबदारनि खे गिरफ़्तार पिणु कयो आहे वधीक जांच करे रहिया आहियूं कैमरा टीम ऐं साथी रिपोर्टर अमजद शाह सां गॾु अस शाह आवाज़ न्यूज़ हथूं